सुबह 7 बजे तक के इलाज करहूं, बचही तेनो ल करहूं। अउ जेन इलाज करत हंव, तेला पहिली 2 घंटा के बाद तुमन न परछो देखे करव। अइसे फूंक दीच अउ रेंग दीच, फूंक दीच, रेंग दीच, मत सोचे करव। पहिली ओला ना 2 घंटा मेड़ो से बाहर होए ल पड़हीच। 2 घंटा कम से कम वेट करके देखे कर जाव। 2 घंटा, ज्यादा नहीं कहा, मैं तो 2 घंटा में चल दूं का, नहीं जांव, इहें रइहां ना। आराम से बैठ के देखा पहिली। मैं जेन चावल ह, पहिली तो जतका टोकन वाले के काम हे, टोकन हे कटे का, टोकन वाले के ला पहिली इलाज करहूं, ओखर बाद मैं हा चावल भरहूं। सिर्फ चावल ला जेखर नसीब म रही, तेन पहाय, त टोटा परछो देखना हे ओखर। गुरु घासीदास बाबा ह गा जन्म लेके आए रहिस ना, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, चारों युग रहिस हे, चारों युग म गुरु घासीदास बाबा जन्म ले हे, चारों युग म ले हे, एक युग म नहीं ले। अउ चारों युग म लीला दिखाए हे, अउ चारों युग म ओखर ना संत हवय, चारों युग म संत हे ओखर। संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जब कलयुग रहिस, जस्ट कलयुग लगिस, त देखिस ना, परछो दिखाइस। त आज हमर गिरौदपुरी म परछो दिखाए के नहीं दिखाए? दिखाए ना? ओखर आधा शक्ति हे उसमें। कतका दिन बर दे हे? 11 साल के लिए। ज्यादा दिन के लिए नहीं दे दा। हंसा जा बानी बेटा, हंसा जा बानी रे, हंसा जा बानी बेटा, हंसा तोर जानी रे। कलयुग समा गया बेटा जा बानी रे, कलयुग समा गया बेटा यही हंसा जानी रे। दाई या ददा बैठे, दोनों या बैठे मोरे, कोई या माथे बैठे, कइसन दाई कोरा। कोन कोरा छोड़ा के निकल के या जांव, तेन हंसा मोरे जान, 12 बरस के बंधुआ, 12 बरस के या बंधुआ या बने वो। 12 बरस के या बंधुआ मैं बने वो। दाई के अचरा ला छोड़े या जाहंव वो री, देखत रहिबे दाई कोरा ला बांधे बैठे। आज दाई सात धार के गोरस पियाए, आज दाई सात धार के गोरस पिया के, आज तैं मोला का करनी करे, का नहीं, नहीं जाने दाई। आज मोला कुछ दिन के लिए दे दाई, हाथ जोड़ के विनती करत हंव आज तुहन, आज दसों इंद्र के विनती करत हंव, कुछ दिन के लिए दे हे शक्ति। जेन दिन मैं निकल के जाहंव हंसा मोर निकलही दाई, तेन दिन तुम देखत रहिहव। आज देख लो, 11 साल के बाद नहीं पाओ। ये तो अभी साते महीना में ततका भीड़ हे, ओतका मेला लगत मोर इहाँ। मैं खुद रोथंव छै आंसू। जब मैं घर से निकलथंव ना, त मोर बाल गोपाल मन ना रोथे, "पापा, तैं आबे कि नहीं आवस? का होहय, का नहीं?" आज दाई कोरा ले मैं ह निकल के आने गे हूँ, का हो जानत, कोई नहीं जाने। हंसा जा बानी दाई तोर कोरा वो, गुरु ह या दे मोला अइसन जवानी वो। 100 पान ले लेवो, 100 पान ले लेवो, अचरा ला दाई छोड़ बिदा ल दे देवो। अचरा ला छोड़ के या बिदा दे देवो, हंसा नहीं तो या बाँचे मोरा या 11 बरस। 11 बरस मा निकल जाहंव वो। 11 बरस म मैं निकल के जाहाँ दाई, कोरा ला छोड़ देबे आज तैं हा मोर वो। गजमोती अनख या चौकी ला पुराबे वो, खुटदार आंगन ला लिपाबे वो दाई। का देवे गुरु मोला शक्ति या देवे गुरु, कुझिया ला बांधे, बांधे हरे बंधुवइया तोर बेटा परे जान, विपत्ति म परे दाई कोरा म मैं अइसन जान। आज मैं ह छह आंसू रोत हंव, जब घर ले निकल बेटा। कुछ दिन के साथी हंव, ज्यादा दिन के नहीं, 10 साल, 10 बज गे हे, 11 के। आज मैं हा कुछ रोगी ला कंप्लीट करके एकदम फ्री करके छत्तीसगढ़ मा छत्तीसगढ़ मा एक बीमारी नहीं बचाओं 11 साल के रहत तक। एक बीमारी नहीं बचाओं। सबर करके तइसने ही बैठ के बढ़िया इलाज करवा हफ्ता। अब भगदड़ो करथे, त एक झन का कहिथे जानथव, भगदड़ो करथे ना, अहाय, ओखर इलाज नहीं होवय, त ओ ह दुनिया भर के बात बोलथे। त ओइसन म नहीं बनेगा, सबर म तइसने देख, कइसे मस्त आवत जाथा। मैं भी का कहे हंव, एक झन मत जाओ, इलाज करिहंव, चावल ल परछो देखना हे तो। मैं तो नहीं जाऊँ ना, मैं तो नहीं जाऊँ ना, चल दो। अभी मोर गांव म, सिलहाटी म, कोन गे रहिस हे? गे रहे? कतका जनता रहिस हे? बहुत जनता रहिस हे, 2000 से ऊपर रहिस। अब ओमा इलाज करवाए ढंग नहीं जाने। मोर जैतखाम के जेन चौगड्डा नहीं हे, तेन चौगड्डा के वो लोहा ला तोड़ दे, खीला ल तोड़ दी, लकड़ी ल तोड़ दी। वो डोर ला बांधे रहे, डोर ला वइसे लगा रहे ना, तो डोर लगा के रहे वो हंसिया मा, वो कतर कतर के काट के अब अंदर घुस जाथे। अइसने ही इलाज करत हे। अब ए दे मैं मंत्र ओखर देवत हंव गुरु पानी ला। अब एती बले, ए गुरु ददा, कोचकत हे, एती ल हुदरत हे। अवान, अरे ओखर कैंसर के का के बीमारी हे, पहिली ओखर वो इलाज करन देती, वइसन हे नहीं। सबर के नामे नहीं। मैं आए हंव, आजे आए हंव, आजे आए तेन का कहिथे, मोर सिंघाटी म, मैं 5 दिन हो गई हंव, 5 दिन हो गए थे। अब कुछ झूठ बोल, काबर ओला जल्दी जाना हे। आराम से बैठ के देख, इलाज करवा के 2 घंटा के बाद रिजल्ट कइसे मिलथे, तेला पहले देखे कर। तुरंत नहीं हे। अउ तुरंत काला जेन लोको पेशेंट वाले थे ना, तेला 4 आना, 4 आना तुम खुद देखे के नहीं देखे? 4 आना आराम मिलथे तुरंत के तुरंत। अउ तीन बेर ओला जाए लगही से मोर मेरा, तभे मैं कंप्लीट कर सकत हूँ दादा। अउ वइसे नहीं, तैं आए हस त भगवान ह, त अइसे कर दे, अइसे नहीं। ओखरे देख, मैं हा माँ के ओदर से जन्म लेके आए हंव, पित्त के बने हंव। माँ के ओदर से जन्म लेके आए हंव, गुरु घासीदास बाबा भी हे। माँ के ओदर से जन्म लेके आए रहिस हे, त वो ह अइसे नाभि कमल म नहीं आए रहिस, नार फूल सुद्धा भले आए रहिस, लेकिन अइसे नहीं जन्म ले, ओला देन हे, ऊपर वाले देन देइस, सतपुरुष देइस, त सतपुरुष ह कइसे रहिस? ओखरो जुग म मैं ह चौका घला पोतथंव, चौका घला कहिथंव मैं, अइसे बात नहीं हे। मन चौको कहवा ले, त मैं अइसे चौका नहीं कहंव, 1 घंटा के, 2 घंटा के, मैं हा सीधा 12 घंटा चौका कहिथंव, ताकि शुरू से अंत तक के विस्तार ओखर कंप्लीट होना चाहिए, तब तो समझ में आही। अउ कोई गाना बजना नहीं, एक एक ठा पहिली सुन, ओखर बाद पानी नहीं। ओहू यूट्यूब म डलाए हे, देख, 12 घंटा मैं हा जेन नया चौका पोते तेनो देखाए हंव, ओहू छवय। आराम से बैठबे, आराम से इलाज कराबे। तो देख दादा, हम मान के चल डॉक्टर में हम जात हन, डॉक्टर में जाथन त हमर डॉक्टर ह 500 फीस लेथे, नहीं लेथे गा? लेथे नहीं? पहली 500 दे ला, वो पटवा ली, 500 पटवा लीस नहीं। अब 500 पटवा के बाद वह कतका देर वेट करबे, डॉक्टर अभी आवत हे, कहाँ गए हे? वो बाहर गए, पता नहीं। ओखर आवत ले तैं अगोरबेच ओला। भगदड़ो करथे ओखर मेरा, कोई नहीं करे। न ओला बोल सकस, काबर वो एमबीबीएस डॉक्टर हे। अउ मैं ह एदे बबा के पुजारी, एदे बबा के काम करे ना, त मोर बर कतको उंगली डलत हे अभी, उंगली लगत हे। अउ वही डॉक्टर ह जब इलाज करे हे, अभी पेशेंट आए रहिस हे, अभीचे बताइस हे, सुनेच कैंसर आए, 2 लाख रुपया लगाए ह डॉक्टर ह, ठीक हो जाए के कहे हे, कैंसर के वो ह इलाज करे हे, अउ ओखर अउ टोंटा नरी ह घोला गे हे, सुई लगाए रहिस ओही में ला। अब बता, अइसनो होवत हे। त ओही ल आराम से बैठ के देखा गा, समर्थ करके देखा भाई, अतका बर हाथ जोड़त हंव सबो समाज के, बारह समाज आए तेखर मैं पैलगी करत हंव, देख तुहरे औलाद आंव, आराम से बैठ के इलाज करवा के देखा बस। ओखर बर का गुण मिलथे अउ का नहीं मिले, तेला तुम परछो देखा। 2 घंटा के समय रहिथे, 2-2.5 घंटा के समय हे, ज्यादा समय नहीं हे ना। 2-2.5 घंटा में हक्का कंप्लीट करके चल तो होगा, नहीं जा सकता। वही चीज कि हम आराम से बैठ इलाज करवा, अतका बर हाथ जोड़, हम बारह समाज आए तेखर पैलगी करके कहा। कुछ दिन के लिए दे दे हे, त एखर उपयोग ल करना के करत हंव। कल तुम बंद करे के हक कर दो, बंद करे के वेट कर दो। फर्स्ट टाइम यूट्यूब में डले कहाँ हे वो? वो जतका बीमारी इलाज करवाए हे ना, ते मोर संग में आए हे। तोर कतका लगे रहिस बाबू? 1.5 लाख रुपया लगे रहिस। इसे? 1.5 लाख रुपया लगे के बाद अस्पताल में 15 दिन में भर्ती रहे हैं। 15 दिन के बाद सीधा रायपुर रेफर कर दी। वहाँ पे 3 दिन रहे, 3 दिन के बाद इलाज नहीं हुई, तो फिर घर आ गए। घर के बाद सीधा बैगरगुड़ में देखा, बैगरगुड़ में ठीक नहीं की, तो क्या आप तो पास आए, तो 3 दिन, तीन परत बलवाई, तीन परत स्वस्थ हो गए मैं। तब से मैं एखर साथ में चलते हुए अभी तक से आते हूँ। मानिकपुर के अउ फर्स्ट यूट्यूब पर डले हे तो बचपन से गूंगा आए हे, बचपन से गूंगा, तेला मैं बोलवाए आए हे वहाँ। कहाँ है? उठा, उठा, उठा। टीबी के लक्षण में डॉक्टर बताए रहिस हे, टीबी में जब बताइस रहिस, पूरा चेकअप उकअप भी करवा, फिर टीबी को मैं पूरा ददोरा, पूरा मुंह कान पूरा दर्द है। फिर डॉक्टर में गए तो मेरा समझ नहीं आता है कि कैसे टाइप से हुआ है टीबी। तो फिर वो मैं खुद परेशान था एकदम, क्या हो गया, कैसे ठीक होगा, ऐसे कह के। तो फिर डॉक्टर ने बोला इसको बंद करो, तो फिर एखर पास आया तो ये बोला इसको बंद करो गोली के, तुरंत कुछ नहीं है, मैं हूँ कहीं। ओकर बाद इस बंद के फूके के बाद तो तीन पर जब तो स्वस्थ हो गया मैं, पूरा रोगी खत्म हो गया, तब से एखर साथ में चलत हूँ।